दंतेवाड़ा जिला के दो नाबालिग लड़की मन ला तमिलनाडु के ईंट भट्टा म बंधक बना के रखने वाला ठेकेदार से प्रशासन ह मुक्त कराइस। ठेकेदार के खिलाफ दर्ज होइस अपराध। दंतेवाड़ा कलेक्टर और जिला श्रमिक अधिकारी के मदद से दंतेवाड़ा के दो नाबालिग बच्ची मन ला तमिलनाडु के ईंट भट्टा से बंधक बना के जहां रखे गे रिहिस हे, ओखर से छुड़ा के वापिस लाए में और उनकर परिवार मन ला सौंपे में सफलता हासिल होए हे। दंतेवाड़ा जिला से अक्टूबर के महीना में छोटे हाड़मा मुंडा गांव के दो नाबालिग बच्ची मन ला एक स्थानीय ठेकेदार ह टिकट कटा के तमिलनाडु भेज दे रहिस हे, जहां ईंट भट्टा मालिक ह दोनों बच्ची मन ला बंधक बना के रखे रहिस हे और ओमन के फोन भी छीन ले रहिस हे। ये मामला में लड़की के परिवार वाला मन जब श्रम अधिकारी दंतेवाड़ा से शिकायत करिन, तो दंतेवाड़ा कलेक्टर ह नमक्कल जिला के कलेक्टर ला सूचना दे करके दोनों बच्ची ला रेस्क्यू करे के ऑपरेशन शुरू कराइस। ये दोनों बच्ची मन दंतेवाड़ा के स्वामी आत्मानंद स्कूल के छात्रा हे और कोई काम से एमन ला जब कमलेश नाग से मुलाकात होए रहिस हे, तो वह टिकट कटा के तमिलनाडु भेज दे रहिस हे। ये मामला में तमिलनाडु के ईंट भट्टा ठेकेदार के खिलाफ भी अपराध दर्ज करके ओला आरोपी बनाए गए हे। दोनों बच्ची मन के माता पिता ला 20-20 हजार रुपए के सहायता राशि भी दिलवाए गए हे। इस संबंध में लड़कियों के भाई द्वारा 10 दिन पहले एक रिकॉर्ड दिया गया कि मेरी बहनों को तमिलनाडु में बंधक बनाया गया। तो हमने उस पे कार्यवाही करते हुए कलेक्टर आपको अवगत कराया और एक पत्र कलेक्टर नामक्कल का, नामक्कल जिला को एक पत्र लिखे कलेक्टर साहब के माध्यम से, तो वहाँ के नामक्कल कलेक्टर एवं वहाँ के श्रम विभाग द्वारा उस संबंध में रेस्क्यू किया गया और उन बच्चों को वहाँ से छुड़वाया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।